जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप सबके यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी टाइम होए हवय दिन के 3 बजे हवय, अउ मैं थोड़ा से काम करत रहे हूँ, तो आप मन से जेन हे बात कर लूँ, इसे करके मैं जेन हे सोचे हूँ। तो अभी का काम करत हूँ आप मन ला मैं बतावत हूँ। ये देखो, अभी जेन मैं काम करत हूँ, ये जेन फॉर्म हे, एला मोला भरना हे कंप्लीट, अउ भरे के बाद फिर एला मोला जमा करना हे। ओखर बाद जेन समूह के महिला मन हवय, वो मन ह महीना के पैसा ला दिए हे, ओला भी हिसाब करके जेन हे मोला यहाँ लोक सेवा केंद्र म जमा करना हे, काबर कि हमर मन के हर महीना जेन हे बचत पैसा, साथ ही साथ जेन हमन ह पैसा जमा करथन अउ पैसा लिए भी हन, ओला भी हमन ह पटाथन। तो ये महीना जेन हवय, टाइम थोड़ा हो गे हे, काबर कि मोला लगभग 15 तारीख तक जेन हवय पटा देना रहिस हे, लेकिन कुछ कारण हो गे। अउ घर म आप मन देखे हव, अउ ओखर बाद फिर त्योहार आ रहिस हे, एखर वजह से मैं ह लेट हो गे हव। तो चलो आप मन ला दिखात हव कि का फॉर्म हे तेन ला। तो ये फॉर्म जेन हवय ना, 10 झन के हवय, तो 10 झन के जेन हे जानकारी ला मांगे हवय। तो कितना खेत हे, खार हे, कितना उत्पादन करथे, कितना एखर वार्षिक आय होथे महिला मन के, या तो ये मन ह जेन हवय कोई भी व्यवसाय करत हे, तो व्यवसाय म कौन से व्यवसाय करत हे, कितना इनकम होथे, ये सब चीज़ के जानकारी जेन हे हमन ला देना हे। तो सब फॉर्म ला जेन हे मैं ह कंप्लीट भर के शाम तक जेन हवय जमा कर दिहव। अउ आज जेन हवय सुबह के काम सब कंप्लीट हो गे रहिस हे, खाना वाना भी सब झन के हो गे हवय, बस घर के किचन के काम बचे हे। लेकिन ये काम ला मैं ह करे के बाद फिर किचन के काम ला आराम से करिहव। तो संगवारी हो, बने रहिहा वीडियो म अउ अपन सपोर्ट बनाए रखियो। एक बहू जेन हवय घर से लेके बाहर तक काम ला जेन हे दिन भर करत रहिथव मैं ह, आप मन देखे हव। तो बस आप मन के जेन मया हे अउ सपोर्ट हे हमेशा बनाए रखियो मोर ऊपर। अउ कोई भी जेन त्रुटि होथे बिल्कुल बताहव, मोला स्वीकार रही। तो चलो संगवारी हो, बने रहिहा वीडियो म। तो ये देखा संगवारी हो, सुबह के हमन बना रहे हवन कुसली, काबर कि तीजा के दिन तो नइ बनावन, अब हमन ह पोरा के दिन भी हमन नइ बनावन, नइ चला एकर वजह से। तो हमन ह बना के रख दिए रहे हन, सुबह कन कपड़ा में रख दिए रहे हन, तो सूख गे रहिस थोड़ा से। तो एला जेन हे फ्राई करत हे माँ ह, अउ एला शक्कर के सीरा म भी पागही। अउ देख सकथव आप मन ह भजिया भी बनाही। तो ये जगह में बन गे हे खुरमी भी ह अउ सलोनी भी ह अच्छा से। अउ घर के हालत देख सकथव आप मन ह कैसे हे। तो ये कमरा के जेन चना मन ह रखा हे, ओला ये पार रखही, देख सकथव बोरा बिछा के रखही, काबर कि चूहा बहुत ज़्यादा हो गई हे हमर घर में। आप ला दिखात हव, चारों तरफ जेन हे फैले हुए हवय। तो कौन काम ला करबे, कौन काम ला नइ करबे, ऐसे लगथे संगवारी हो घर में जब ये तरह से पड़े रहिथे एखर कारण। तो ये कमरा मन ला तो साफ सफाई करके रख दिए हे। ओखर बाद ये देखा, मोर ननद भी आ रहिस हे, तेनो ह काम करत रहिस हे, माँ भी करत रहिस हे, मैं भी करत रहे हव। तो एक झन ला जेन हे ना, किचन में ही दिन भर समय जेन हे लग जथे, तो सबला ज़्यादा काम हो जथे हमर यहाँ। तो चलो आप ला दिखात हव मैं ह कि ये तरफ भी पूरा फैले हुए हवय, ये देखव। अउ बाबूजी जेन हवय, वो हिसाब करके देवत हे पैसा। अउ ये मेर मोर भांची हवय छोटे कन, जेन अपन मम्मी के साथ में आए हे। ओकर बड़े बहन भी आ रहिस हवय, वो अपन बुआ के यहाँ गए हे अभी। तो बहुत ही अच्छा लगथे ये नोनी, बहुत अच्छा गोठियाथे भी। तो सबला जेन हवय ना, एक एक करके बोरा ला ओ कमरा म लेके रखत हे, काबर कि पहुना सगा मन आथे संगवारी हो, तो बैठत भी नइ बनय, इतना बड़े घर हे, लेकिन सब चारों तरफ जेन हे अस्त व्यस्त पड़े रही, एखर वजह से साफ करत ले बहुत टाइम लग जथे। अउ ये देखो चूल्हा वाले किचन के हालत भी ए प्रकार से हो गे हे। खाना वाना रोटी मन ह तो सब बढ़िया से बन गे रहिस हवय। तो देखो चूहा कतना कन निकले हमर घर में, बहुत सारा चूहा हे हमर यहाँ, चारों तरफ देखबे तो चूहा बहुत ज़्यादा निकलथे। अउ कोमल जेन हे पीट पीट के मारे हवय बहुत ज़्यादा चूहा ला, अउ पूरा कपड़ा मन ला भी काट दिए हे। ये देखो, तो चलो फिर संगवारी हो, ये सब ला साफ करे के बाद हमन ह जाबो मार्केट। मार्केट में हम अपन ननद मन के लिए, भांची मन के लिए कपड़ा के खरीदारी करे ला जाहव। तो वीडियो कैसे लगी संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहव। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय।